ब्रह्मविकासि त्वमेव सर्वं खलुदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वामाम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुजानवशिष्यम् अवश्यदात् अवपुरस्तादवचोत्तरादात् अवदक्षिणादात् अवचोर्ध्वादात् अवाधरादात् सर्वतो मां पाहि पाहि सुमन्तात् त्वां वाङ्मयस्त्वां चिन्मय त्वामानन्दमय त्वं ब्रह्ममय त्वां सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वां प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्वज्जायते सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठते सर्वं जगदिदं तहि लयमिष्यति सर्वं जगदिदं तहि तद्देवी त्वां भूमिरात्मनो नवः त्वं नित्यादिवाक्पदानि त्वं गुणप्रियादिं त्वं कालप्रियादिं त्वं देहप्रियादिं त्वं मूलधारस्थितोषि नित्यं त्वं शक्तिप्रियात्मकः त्वं योगिनोऽध्यायं नित्यं त्वं ब्रह्म त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्नस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमाः ब्रह्मपूर्वश्वरों गणादिपदमुच्चार्यवर्णादितदनन्तरम् अनुष्वारपरदरार्धेन्दुरचनां रुद्धामेतत्त्वम् अनुष्वाररूपं यकारपूर्णरूपम् अकारमध्यमरूपम् अनुष्वारशान्तरूपम् इन्दुरुत्तररूपं नादसन्दानं सन्दासन्ति शैशागणेशं गणतरसेनस्त्रिकार्यत्रिछन्दो गं गं गणपतये नमः। ॐ सिद्धिशयिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ॐ उमामहेश्वराभ्यां नमः। ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ॐ शचीपुरन्दराभ्यां नमः। ॐ मातापितृचरणकमलेभ्यो नमः। ॐ इष्टदेवताभ्यो नमः। ॐ कुलदेवताभ्यो नमः। ॐ ग्रामदेवताभ्यो नमः। ॐ स्थानदेवताभ्यो नमः। ॐ वास्तुदेवताभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः। ॐ सर्वाभ्यो नदीभ्यो नमः। ॐ सर्वेभ्यो समुद्रेभ्यो नमः। ॐ सर्वाभ्यो गुरुभ्यो नमः। ॐ सिद्धिशयिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमो नमः। Kita dah lapor pun dah ni dah. Ini belum mana.